परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं
केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमश्वादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं दन्तातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं दन्तातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं
सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमच्चलं सर्वाधिसाक्षिरूपं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि।